शिल्पी राघवानी का सच्चाई आया सबके सामने। जी हाँ, नमस्कार, प्रणाम भोजपुरिया जहान। भोजपुरी स्पीड न्यूज के डिजिटल प्लेटफॉर्म पर आप सबके तहे दिल से स्वागत, अभिनंदन बा। जी हाँ, बता देहल चाहत हई कि भोजपुरी इंडस्ट्री की एक बहुत सुंदर एक्ट्रेस जेकर नाम शिल्पी राघवानी है, जेकरा के रउरा सभे जानत पहचानत बानी। जी हाँ, चर्चित नाम बा, एगो बहुत सुंदर नाम बा। उनकर सच्चाई सब लोग के सामने आ चुकल बा अब। जी हाँ, काला चिट्ठा उनकर निकल के आ रहल बा। तो सच्चाई का बा हम ई खबर में बताई। ओकरा से पहले रउरा लोग वीडियो में अंत तक जरूर बनल रहे। आ उसकरा पहले एगो रउरा लोग से हम आग्रह करतनी कि रउरा लोग अगर अभी तक हमारा ये यूट्यूब चैनल यानी भोजपुरी स्पीड न्यूज के यूट्यूब चैनल के सब्सक्राइब नहीं कैले तो देर मत करी, फटाफट सब्सक्राइब करी। या बगल में बेल आइकन यानी घंटी के निशान भी दबा दी। अगर रउरा ई न्यूज फेसबुक पेज पर देखतनी तो पेज के भी फटाफट फॉलो कर दी। जी हाँ, अब हम देर ना करते हुए खबर के तरफ लेके चलतनी। जी हाँ, बता देहल चाहत हई कि टिकटॉक से वायरल भइल शिल्पी राघवानी। जी हाँ, गोपालगंज जिला के रहे वाली शिल्पी राघवानी आजकल भोजपुरी दुनिया में एल्बम के दुनिया में तहलका मचा रहल बड़ी। जी हाँ, पवन सिंह से लेके खेसारी, अंकुश राजा, अनेकों कलाकार लोग के साथ शिल्पी राघवानी जी अपन वीडियो में एकदम धराधर काम कर रहल बाड़ी और तहलका मचा रहल बाड़ी। जी हाँ, तो शिल्पी राघवानी के सबसे बड़ा काला चिट्ठा ई खुलल बावे कि शिल्पी राघवानी बहुत जल्द, जी हाँ बहुत जल्द एगो वेब सीरीज में काम करे वाली बाड़ी। जी हाँ, ये सच्चाई निकल के आ रहल बा कि शिल्पी राघवानी वेब सीरीज में बहुत जल्दी काम करे वाली बाड़ी नजर अइहन। लेकिन ये बात शिल्पी राघवानी ना बल्कि शिल्पी राघवानी के एग्रीमेंट लेटर धीरे से वायरल हो गई बा। जी हाँ, शिल्पी राघवानी हालांकि ऐसे बचे के चाहत रही, ना बतावल चाहत रही है, लेकिन जैसने हम लोग के लगे न्यूज निकल के आइल, खबर आइल, तो लोग फटाफट रउरा लोग कहनी है काहे ना बता दी। जी हाँ, तो हमनी के रउरा के खबर बता देनी। ऐसा ही ताजा तरीन खबर जाने सुने खातिर रउरा सभे ये यूट्यूब चैनल पर और साथे साथे भोजपुरी स्पीड न्यूज के यूट्यूब परिवार पर अपन रउरा सभे प्यार आशीर्वाद बनाई, लाइक करी, कमेंट में अपन राय जरूर रख के जाएम, शेयर दोस्त यार में कोई ना भुलाएम। ये चैनलवा पर जल्द से जल्द आप सब 1000 सब्सक्राइबर पूरा करवा दी। नमस्कार, प्रणाम, जय हिंद, जय भोजपुरी।